बींदणी, आई विनो इस पगो, पाछी फिर जा। कां वास्ते आई? अरे सासू जी, इत्तो कोई रियो बड़ो, पगे तो लागा दो। हाँ, एक रात ही तो वत्ती री, वो तुम्हारी बहनों आई गई थी जो कह के थोड़ी बातों करो ने आज की रात रुक जा ने काल पी जाईजे, जणू रुक गई सासू जी। बींदणी, थू चुपचाप इण घर ती निकल, बाहर निकल जा अबे। सासू जी, अबे मैं कटे जाऊँ, थे केड़ी बातों करो रे? मने परणाई ने लाई तो मैं अण घर में ही रहूँ, मैं कटे जाऊँ? अण घर में रही? थू थारे जाणो वे जटी जा, ओ घर मैं वणायो हूँ। हाँ, मैं थारे होरो जी वणायो, मोर खून पसीनो वणियो है। मैं अण घर में रो, कमाई न वणाओ, थारे घर वणावणा वे तो कोई न, थारे झोपड़ी में रहणा वे, घर में रहणा वे, जटे रहणा वे रे। आज हूँ अण घर में पग देवा री जरूरत कोनी। अरे सासू जी, इत्तो कोई रियो बड़ो, एक रात ही वत्ती री हूँ। तो सासू जी, अबे पगे तो लागा दो। अरे थे पगे लागो, थारा भरोसा कोनी, पगे लागो, गला दबावो। मैं तो कहूँ अटू निकलो जको बात करो, रवाने वो। अरे सासू जी, केड़ी बातों करो, थे एकला रेन कोई करो, थोर काम कुण करी? मैं थोर काम करूँ, थोर सेवा करूँ, हाथ दबाऊँ, पग दबाऊँ, थोर गळो नी दबाऊँ, थोर मोड़ दबाऊँ, थोर घणी सेवा करूँ, थोर मालिश करूँ। अरे मन तो ठा ई से, थे तो गळा ही दबाओ मारे, जणे थोर मुंडा मूं ही निकले गळा दबाओ। अरे सासू जी, वो तो निकल गयो। मैं कहूँ, मैं थोर घणी सेवा करूँ, मने इण घर में रेवा दो, मैं कटे जाऊँ अबे? बींदणी, अबे रे अबे अण घर ती बाहर निकल, नी तो होट तैयार है, देख होट लाऊं मैं। बींदणी, ओ होट देखियो, ओ होट तैयार है, मारी मार धमकाऊला, बोली बोली मारे घर मूं निकल जीजे। ए भाई, ओ कोई वेग्यो सासू जी रे, अबे भागणो पड़ी, कटे होट आई जाला। यूं कीकण घर में आवा दे दूं, कितो दोरो तो कमाई ने वणायो ओ घर, हाथे रे हाथे कमायो। ए बींदणियो। हाँ, हाँ, मैं तो हैंग हुणियो, मैं तो आज हवेर ती हुणियो जदे मारो तो माथो खराब वे गयो। भाई लाण विमला रे कतरो दख वियो, हैं? लाण हारी उमर कमायो, कितो कमाई कमाई न भेळो कीधो, बेटो रे न बुओ रे वास्ते न एड़ो मोटो घर वणायो के हैं, मारे हैंग टाबर होरा वई, ने वे इस बींदणियो देखो, धक्का देन बाहर टेक दिया, वृद्धाश्रम में घाल दिया, हैं? भाई, आजकल तो कोई बेटो रो भरोसो न कोई बींदणियो रो भरोसो। कमाई न घर वणायो है तो एकला रो, क्यों आगे बेटा बींदणियो न घर का घालो? बस बुढ़ापा में वे ही सबन धक्का देन बाहर काढ़ी, आगे अनवसे वनो न अभी सटकावो। अब देखो बुढ़ापा में वई ज्यूं वई, अबे तो आगे शौक मौज रो, आगे कमायो कां वास्ते, इतनी देन कां वास्ते कीधी? कोई कहूँ, मैं मां बींदणी ने बाहर काढ़ दी। मैं के जा, था जाणो वे जट जाओ ने रहणो वे जट रहो ने कमाई ने खाओ ने वणाओ घर। वो तो मैं मार कमाई ने वणायो, मैं मार धणी रो इण घर में, मैं तुम्हारे कनी कोई रेवा दो नी। को मतलब, फस एस धक्का देन बाहर काढ़ी ने फस वृद्धाश्रम रहणो पड़ी, बट कीकन रो? वाह भाई, अबे मैं तो रखूं, अबे काम पो करूं थोड़ो। ए बींदणियो मने घरू बारे काढ़ी, वन पहले इस मैसीनो ने धक्का टेक ने बारे काढ़िया। हाँ, कित्ता दोरा तो कमाया, ने जणे वो घर वणियो। ओ हुणो, अबे रे अबे थे घरे आवो। देखो नी, आ डोकरी आ, मन लागे बुढ़ापा में दिमाग खराब वे गयो, मन लागे कनी पागल खाना भर्ती करावणी पड़ी थोरी डोकरी ने थो बाई ने। थे फटाफट घरे आवो, माथो खराब कर दियो मारो। मैं तो तावड़ा में ऊभी, को करूं, मन घरू बाहर काढ़ दी। अरे हाँ, हाँ, धक्का टेकन बारे काढ़ी न होट बरतायो के जा पी मारे घर मूं, नी तो वो होट मस्कौला मोरो मोरो में। मैं तो कहूँ थे अबे रे अबे घरे आवो। हाँ, तो डोकरी नी कहूँ तो कोई कहूँ? डोकरी पर डोकरी से न पर आतो। ने देखो अबे होट ठोके जे पस कोई कहूँ? हौजी हौजी करूँ अबे। होट ठोके री आटे, बारे काढ़ दिया घर मूं, हैं? बारे बैठी हूँ कणे एक री मिनख ये इन देखी री है, लुगाई आगती पागती वाली उसी उसी वेवे इन देखी री है कि कोई भाई थे बारे कीकन बैठा ने, बट महीना आगता वेन कीकन बोलता तो हौजी ने, अब कोई कहूँ वनो ने? मैं थोने कहूँ री हूँ, थे अबे रे अबे घरे आवो। अरे क्यों मारो माथो खराब करो? थोर तो रोज री लड़ाई होए कि आज अन बात रे, आज वन बात रे। मैं कोई धंधो करूँ कि थोरे वटे घरे आई लड़ाई बुझाऊँ? हैं? चार पया कमावे दो कि नी दो? फस मुंडे उठे मारे वो लावणा न वो लावणा न, इतना खर्चा न इतना खर्चा न, टाबरो स्कूल फीसो न, दऊ कटू मैं, कमावे दो कि नी दो? थो तो रोज री माथा फोड़ी वे, अबार बाई जणी बुलाई दई। थुई बोली वई थोड़ी घणी, जणी री आई वई बाई ने जे बोली वई। अरे मैं तो पीरू आई हूँ, आई ने पगे ही नी लागा दीदी मने तो। ने मने तो धुड़का ने बारे काढ़ी, ने थे को थू बोली, मैं तो को बोलूं, मैं कोई नी बोली, मैं तो हमें कियो थोरी सेवा करूं, थे को ज्यूं ही करो, मने घर में रेवा दो, तो ही मने तो बारे काढ़ दी ने होट बतायो, नी थे आवो, नी तो मने वा डोकरी मार देई। पहला तो थोड़ो बोलणा रो ध्यान राख, डोकरी डोकरी कीकर कह री है? माँ है मारी, हऊजी है थारा हऊजी। ये थोड़ो ढंगू बोल, ये थारे बोलणा रे तो लक्षण ही कोनी। जे फस करीस के, जे थारे से नी लक्षण बोदा है के जे लड़ाई कीधी वई, और थू ही लपड़ लपड़ करे जको। अरे मैं तो कहूँ आज मैं तो कोई नी बोली, मारे दोई टाबरों री सोगन, मैं तो कोई नी बोली, मैं तो कियो हऊजी पगे लागू जो पगे ही नी लागा दीदी। थे थोने कहूँ रे थे घरे ही जाओ, मारो माथो मत खराब करो अबे। हागेली, तू कोई नी कियो, जणे बई इत्ती रियो कीकर बळी रे? रे मने कोई ठा, मने लागे के थोरे बई रे नी दिमाग री नस थोड़ी आगी पासी वेगी है, जको थे आवो फटाफट ने डॉक्टर ने बतावो। यूं कीकर कह री है तू? थोड़ो बोलणा रो ध्यान राख। अरे मैं कोई नी कहूँ, थे घरे आवो एक वगत, वा थो बई एकदम ठीक है, मने तो लागे कोई पागल कुत्तो खाई गयो, जण वास्ते यूं करे रिया। थे आवो जो भी है देखो, ने मने मारे घर में जाणो, तपे री वटे पसीनो है रिया ने एड़ो तावड़ो ने मैं भूखी आई सुबह ठेठ कणे खादो तो, थोने ठा है वटे बस में मने वेगी तो भावे कोनी, ने उल्टी वे जो मैं तो कोई खादो ही कोनी, ने मने तो भूख ही घणी जोर लागी है, अटे घर बारे बैठी हूँ, अब को कहूँ मैं? वा ठीक है, आवो जब मैं कटे सया में बहूँ नीमड़ा ईमड़ा नीचे। आवो, गरमा गरम फलका पा जीमो, फटाफट। फलका तो मैं घणा ही जीम लूं, थे थोरे रवाना वो निकलो इन घर ती। ओ घर मारो है, मैं वणायो अन घर में मैं एकलो ही रहूं। कोई केड़ी बात करो रे थे? थे एकला ही रो ने मैं कटे जाऊं बुढ़ापा में? थोरे लारे आई, थे मने यूं कीकर घरू बारे काढ़ दो? थने के दियो नी, थू घरू बारे निकले के होट लऊ। आजकल तो किन्नो ही कोई भरोसो नी। लुगाई प्रॉपर्टी रे वास्ते विंदो ने पा मरावे। मैं तो मारे घर में एकलो ही रहूं, मने तो मारे किन्नी कोनी जरूरत। तो मारे सासू जी ने इत्ता होरा राखूं ने वे कदी अड़े बात नी करे। थोड़ी घणी लड़ाई वे, बाकी आज तो मने घरू ही बारे काढ़ दी ने, अजे आया ही कोनी मारे लारे कि मने हाल माले नी करे कि कटी ने गी बीनणी। अरे, आई गया सासू जी, मने ठा है तो थे आई जाओला मने लेवा ने। वा, मैं तो अब इतनी नाराज कोनी। लो वा, हालो फटाफट घरे, मने तो भूख लागी है। बीनणी, क्या घरे हालो? थारा होरो जी मने उन घर ती निकाल दी। मैं थने निकाली, वे मने निकाल दिया। अब वे कहे, मैं तो मारे एकलो ही रहूं इन घर में। को बात करो सासू जी? हाँ बीनणी, अबे आपो कटे नी जाओ। मने माफ कर दे बीनणी, मैं थने घरू बारे काढ़ी जे मारे हाथी वोई वियो। अरे सासू जी, थे टेंशन मत लो, आपो हेंग जणा हाथे मिलजुल ने रो वनीस घर में। रुको, अबार ए आई नी, जणे ए हमजाई दई होरो जी ने तो। बीनणी, आज ती थू ही मारी बेटी से, मैं आज ती थार में कोई भेदभाव नी करूँ। तो सा हेंग एक जेड़ा नी वेवे, जणु दूसरों ने देख ने खुद रा रिश्ता खराब मती करो। वीडियो पसंद आयो तो चैनल ने सब्सक्राइब करो, वीडियो ने लाइक करो। धन्यवाद।